ला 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 ला। अपना कंसापुर में गड़ल भैया एयरटेल के टावर हो। अपना कंसापुर में गड़ल भैया एयरटेल के टावर हो। अब केहू के फोन में काम न होई एयरटेल के पावर हो। एयरटेल के पावर हो। अब केहू के फोन में काम न होई एयरटेल के पावर हो। एयरटेल के पावर हो। ला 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 हो अपना सिम तू पोर्ट कराला जाके तू एयरटेल में। कोनो दिक्कत आ जाई ता फोन लगाई है कंपनी में। हो अपना सिम तू पोर्ट कराला जाके तू एयरटेल में। कोनो दिक्कत आ जाई ता फोन लगाई है कंपनी में। फायदा होगा तुरंत भैया बनल रही तोहर पावर हो। फायदा होगा तुरंत भैया बनल रही तोहर पावर हो। अब केहू के फोन में काम न होई एयरटेल के टावर हो। एयरटेल के टावर हो। अब केहू के फोन में काम न होई एयरटेल के पावर हो। एयरटेल के पावर हो। चाहे चलावा यूट्यूब चाहे चलावा इंस्टाग्राम कैले बाटे एयरटेल कंपनी सबसे ऊपर अपन नाम। सुना चाहे चलावा यूट्यूब चाहे चलावा इंस्टाग्राम कैले बाटे एयरटेल कंपनी सबसे ऊपर अपन नाम। सब सिम के चला जाइए अपन अपन टावर हो। सब सिम के चला जाइए अपन अपन टावर हो। अब केहू के फोन में काम न होई एयरटेल के पावर हो। एयरटेल के पावर हो। अब केहू के फोन में काम न होई एयरटेल के पावर हो। एयरटेल के पावर हो।